तो संगवारी मन ला जय जोहार, राम राम संगवारी हो। स्वागत हे हमर छोटे से व्लॉग में। त आवव संगवारी हो, हमन ह अभी बैठे हन आंगन में। अउ खोल दहा दरवाजा ल, बंद काबर नी करे हो रे? ए लोग लइका मन, चल जा कपाट दे क्या, चल चल। कुकुर मन ह घेरी बेरी आवत हे। त संगवारी हो, पूरा मैं ह ना आंगन में बैठे हूँ, अउ एदे अंधेला अंधेला दिखत होही, पूरा बादल छाए हुए हे संगवारी हो। पूरा ना अभी आंधी तूफान आवत रिहिस हे, अउ एकाक ठा बूंदा बांदी पानी घलो गिरत रिहिस हे संगवारी हो। त एदे अंदर में चलो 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 करत रहे हूँ, लेकिन बंद हो गे। एदे ठंडा ठंडा हवा बस चलत हे। का हो गे तोला? कपड़ा नहीं हे नी कहूँ का वो? तोला कोन ह नी जाबे कहात हे? काली मत जाबे कहात हूँ भाई, परन दिन चल देबे। तो संगवारी हो, हमर नोनी है ना, काय कथे, छट्ठी में मत जाबे, कपड़ा नहीं है कही के कहात हस, कहात हे। त कपड़ा फ्रेश वाला कपड़ा नहीं रही, नया नया कपड़ा नहीं रही, त छट्ठी में थोरे जाबे भाई। का हे ना संगवारी हो, मोर भाई घर हरे, मोर माँ घर हरे, तब मैं हा छट्ठी ह परसों हे, तब मैं हा कल जहूँ, छट्ठीच के दिन जाबे कहात हूँ, तब ओकरेच बर फंकट लगावत हे। त संगवारी हो, पूरा अंधियार में कइसे दिखत हे अउ कइसे दिखत हे अउ काला काला कहत हहू ना, तो एदे पूरा एती देखो, एदे, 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 एदे बादल ह पूरा काला काला, एकाध ठो चंदेनी उहे दिखत संगवारी हो, एदे नी दिखत ना एदे। हाँ, त एहा बदली पूरा, लेकिन पानी तो गिरे हे, 2 दिन ले तगड़ा पानी गिरे हे ना, तो नांगर ह पूरा भक्कम नांगर चलत हे। हाँ, अउ हमर तो पूरा जोता पूरा रेडी हो गे हे, पूरा फाइनल हो गे हे, पूरा बोइच के काम चलही अब। लेकिन अभी तो बोन नहीं हे संगवारी हो, का हे ना, बिना भीमसनी मेला नहीं मानबो ना, अउ बो देबो मान ले। तो अतना घाम करत हे, पूरा भपका मारत हे, धान ह भता जही, अउ जंगल के खेत ए, चिरई चिरगुन मन ह घलो बीन के खा लिही। अउ कतको धान ह दबे रही ते दबे रही, लेकिन ऊपर में रही तेल खा लिही, चांटी कोरकोटी मन ह डोहार दिही, त धान ह पतला जथे। अगले साल ना उसने बोए रहेन, घमनी पा दिस, त पूरा भताए असन होगे, त पूरा एकदम पतला होगे रहिस धान। अरे भाई, त ते रोए के का काम हे गा तोला? रोवत काबर हस? खाना पीना खा ना, 8 बज गे, 8, 8:30 बज गे। ननी ले कहे तो माने मती जाबे ने। ए टेंशन ह मोला पसंद नी आए भाई, झंझट झगरा ह। कते दिन तोला नी लेत हों, सब दिन तो लेगत हों, आनत हों भाई। अतका बड़ लइका ह नखरा मारे बर जानथस। हल्ला काने संगवारी हो, लोग लइका के मारे ना हल्ला काने। एक झन लइका का डिमांड करत हे, त एक झन लइका का डिमांड करत हे, त एक झन लइका अउ का डिमांड करत हे। तीन झन लइका हे, तो तीनों झन के अलग-अलग डिमांड रथे। माइंड ह ना क्रैक हो जाथे इकर मन के देखी। संगवारी हो, मैं का बताना चाहत रही हूँ, संगवारी हो, का हे ना, पब्लिक मन के मया दुलार अउ सपोर्ट हद से ज्यादा मोला जरूरत हे संगवारी हो। संगवारी हो, मोला सपोर्ट करव, लाइक सब्सक्राइब करव। का हे संगवारी हो ना, मोर, मैं हा ये बात बोलना चाहत रहे हूँ कि ऐसे तो बताना नहीं चाहिए, अउ धीरे धीरे बोलत हूँ, काबर कि गली में कोई रेंगत होही मन ना, कैसे कल्ला गोठियावत हे, ऐसे करके घलो बोलही। त संगवारी हो, हमर घर के ना स्थिति ह बहुत गंभीर, बहुत हालत एकदम खराब हो गे हे। ई साल भाई का हे ना कि बाल बच्चा तीन तीन झन हे, कोन लइका कैसे लागत हे, कोन लइका कैसे का होत हे, पूरा ना लइकच मन के मारे परेशान, कभू सर्दी, कभू बुखार, कभू अउ कुछु, कभू अउ कुछु, एव तेव 12 महीना एती तेती, पूरा एकदमेच स्थिति बिगड़ गे संगवारी हो। त ना ओकरे नाम से मैं ह पूरा एकदम परेशान रथों, पूरा एकदम टेंशन में, एकदम चिंतित हमेशा रथों संगवारी हो। मान ले ऐसे तो ब्लॉग ज़्यादा नहीं बनाओ, ये दे दू तीन ठो ब्लॉग बनाए हूँ ना, तो चंड से बात भी नहीं कर सकूँ, काहे कि पूरा माइंड ह ना पूरा चिंतित रथे हमेशा, टाँय टाँय बात करे के मन नहीं लागे, हमेशा लइका मन ला पूरा खुश रथे ना लोग लइका, तभी अच्छा लगथे। अउ मैं ह अपन दुख ला ना बाहर नहीं करूँ, काहे कि लोग लइका मन ह खुशी रहय मोला देख के, लइका मन ला दुखी मत होय कहिके अपन दुख ला, अपन तकलीफ ला अंदर दबाना चाहिए। अउ आंसू अगर आत हे तो भी अंदर रख के लइका मन ला पूरा संभाले के कोशिश करथों संगवारी हो। तब ना कोई भी आदमी स्थिति ला दूसर ह कोई नी समझ सके, दूसरा कोई नी समझ सके, लेकिन बोल दिही अइसने वइसने, एव ए तेव ए करके बोल दिही। का हे ना, गरीब आदमी मन के कोई इज्जत नी करे संगवारी हो, है नहीं? गरीब मन के गरीबे जैसे नीच नज़र से देखथे। कोई भी आदमी थोड़ा एक कनी पावर रही, थोड़ा पैसा वाला रही, तो थोड़ा व्यवहार थोड़ा कम करथे संगवारी हो, ये बात ह पक्का है, है नहीं? तो इही बात हरे। तो संगवारी हो, जैसन बोलत हो ना, वैसन हर इंसान के साथ नहीं होय, अउ हर इंसान वैसने नहीं करे, चाहे छोटे रहय, बड़े रहय, ऐसन नहीं करे। अउ जे ह सब दिन पूरा परिस्थिति ल झेले रथे, वो कतनो बड़े आदमी होय, वो गरीब अमीर सबके इज्जत करथे, व्यवहार करथे। अउ जेन आदमी के संग में दुख सुख परिस्थिति स्थिति ला नी झेले रहय ना, वो कइसनो इंसान रहय, चाहे वो करोड़ोपति भी रहय, वो ह छोटे अउ बड़े में भेदभाव करथे संगवारी हो। मैं ह ना एदे आराम से गोठियात हूँ, धीर लगा गोठियात हूँ। हाँ, तो चलो संगवारी हो, बहुत टाइम होगे, अउ अंधियार हे, अउ आंधी तूफान घलो आत हे। त एदे आंगन में हाबो, आंधी तूफान में कतक जान ले घलो बइठे रहबो नहीं, बहुत।